एती हमर देख सकत ह, अशोक भैया आए हे, अब फुल मुस्कुरात हे, खाली कर डारिस ना, ना गा? होगा, खाली होगा। आज होही मोर हंदा। हो जाही आराम से गा। खाली नहीं होय लेकिन। हो जाही, खाली का बा? सांझ रात में? हाँ, हो जाही। आज नहीं, काल फिक्स है ना। काल तो पहला नंबर मोरे देगा। हाँ, अब तू मने मोती भैया निकलही तहाँ जाबो लोडिंग में, पता नहीं। हाँ, मोती निकलही तो लोडिंग में जाबो ना। भाई मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग चालू होथे सुबह 7:30 बजे से। अउ अभी हन हमन एती देख सकत हन, पूरा गाड़ी मन के लाइन लगे हे। अउ विशाखापट्टनम स्टील प्लांट म हन, चूना भर के आए हन, त देख सकत हन लाइन लगे हे नमून के गाड़ी हे। एती अमित भाई मोबाइल वोबाइल चलात हे, देख सकत हन रिलैक्स होत हे। अउ मैं तो देख सकत हन आखिर रात भर के सुते नहीं हूँ। जैसे तैसे गाड़ी अंदर हो जाही त फिर अंदर जाके आराम करहा, काहे गाड़ी ह लाइन में बढ़त हे धीरे धीरे, त जागे बर लागत हे। अब ये नया बंदा हे, हेमलाल रहे त बढ़ात रहे बेचारा। तब एती अंदर अंदर होही त आगे बतात हन आप मन ला भाई हो। त संगवारी हो, अभी से तो अंदर नहीं होए हन। देख सकत हो अमित बेचारा सुतत हे। एती देख सकत हो पूरा गाड़ी मन लाइन लगे हे। पूरा थोड़ा से आगे आए हन, अब होही तब होही अंदर करके सोचत हन, अभी तक तो अंदर नहीं होए। तीन चार, पाँच सात गाड़ी होही, पाँच सात गाड़ी होही आगे म, अभी अंदर होही तभी अंदर होही, फिर खाना बनाबो तो बढ़ही त दिक्कत जही। काबर ह अमित ह गाड़ी ल बढ़ाए सकय नहीं है, मैं खाना बनाहा, सब्जी बनाहा, फिर एती यहाँ, फिर ओती जहाँ, तेकर से अच्छा अंदर होही तहाँ बनाबो करके सोचत हन। तो वही करे करे में अभी बज गे 12, अभी तक खाना वाना नहीं खाए ना हमन। अब देखत हन एक आध घंटा म अंदर हो जाही, ठीक है, नहीं तो फिर खाना वाना बनाबो। अउ नी होही तो समय तो निकल के शाम के खाबो सीधा। गाड़ी के ड्राइवरी लाइन ला जानत हन, मिल गए तो दार भात, नहीं तो परे उपास। तब देखत हन समय मिल जाही तो बनाबो, नहीं तो पूरा समय बर्बाद हो गए इंतजार में कि अब अंदर होही तब अंदर होही। त आगे देखत हन अब अंदर अंदर हो जाही, ठीक है, त आगे बतात हन आप मन ला। अब पसीना मत देख सकत है, गर्मी में अभी विशाखापट्टनम गर्मी चालू हो गई, फुल घाम करत है, देख सकत है। तो पसीना में हालत बन हो जाता है, वो पंखा है तो गरमात है, तब कैसे करबो, एडजस्ट करे बर लागथे। तो संगवारी हो, अभी तक तो गाड़ी ह तहस नहस नहीं होते कि देख सकत है गाड़ी में खड़े है अभी भी। अब एती हमर देख सकत है अशोक भैया आए है, अब फुल मुस्कुरात है, खाली कर डारिस ना, ना गा? होगा, खाली होगा। आज होही मोर हंदा। हो जाही आराम से गा। खाली नहीं होय लेकिन। हो जाही, खाली का बा? सांझ रात में? हाँ, हो जाही। आज नहीं, काल फिक्स है ना। काल तो पहला नंबर मोरे देगा। हाँ, अब तू मने मोती भैया निकलही तहाँ जाबो लोडिंग में, पता नहीं। हाँ, मोती निकलही तो लोडिंग में जाबो ना। तो उनके मजा है संगवारी हो, ऐसे तो काल, काल आए तुमन नहीं? अब आज खाली कर डाल। असने टाइम में घुसे ना। अब चला संगवारी हो, महू ह कदवा जहाँ शाम तक अंदर हो जाही कहते भैया हा। तो आज नहीं होही तो काल तो खाली हो जाओ ना, 4 दिन में खाली कर रहे हैं भैया, चूना ला बोया भुला। 4 दिन में? हाँ, ये। तो अभी गाड़ी वाड़ी अंदर जात हे, आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, गाड़ी तो अंदर हो गए कदेवा। अब भूख अतना लागत रहिसे कि झन पूछा। तो महू ह ओतका ज़्यादा एप्स सेप्स के बारे में नहीं जाना, दे स्विगी जोमेटो आके। तो जोमेटो एप्स ला लोड करे हैं, ऑर्डर वार्डर करके देखे हैं ना, तो देख सकत हा ऑर्डर कर रहे हैं देखो। 234 रुपये कुछ रहिस हे, तो ओमा कैसे कैसे करके 100 डिस्काउंट होइस हे, तो 124 रुपये दे हन ओला, जाना ना। तो एती देख सकत हा आगे बिरयानी, साथ में दही दे हे मस्त, रस्सा ओकर दे हे बिरयानी। चलो देखत हन कदेवा कैसे हे, का हे तो। बिरयानी तो मस्त है, दू झन फुल हो जाही, देख सकत है। एक नंबर है दे, चिकन पीस कई ठा है, एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात ठा है, ती अउ अंदर में है दे। त मजा आगे। अब बेचारा ल पहुना लाने हे अमित ले, उहू ल भूख मारत रहे त अच्छा नहीं लागत रहिसे। तो अब अंदर होही तब होही का, कि हमन गाड़ी ला अंदर नहीं होत रहिसे त खाना भी नहीं बना पाएन। अब अकेला है तो चलाए जाना नहीं, एती बनाहा खाना 10 एती एती आए लागही। एती देख सकत ह बिरयानी मस्त है। अब रहा एला दोनों झन के आधा आधा बांटत हन, त आगे बतात हन आप। देख सकत ह अमित ह शुरू करत है। अब हमर पहुना आएगा तो पहुना ल पहली खवाना चाहिए, बेचारा ल भूखो लागत है। त कैसे है अमित? एक नंबर है भाई। अब पीस ल देख ना चीख के। मजा आ गया, लेकिन भारी भूख लागत रहिस नहीं। घर कस बने हे सब्जी भात सब ह। बढ़िया हे ना? एक नंबर बने हे। तो संगवारी हो, एती देख सकत हो, शुरू करत हन। अरे दही हवय दे, आधा ल एकर में डाल देथन। एती रस्सा हे दे, रस्सा ल भी। अब जानथा तो गाड़ी लाइन हा ऐसे चीज हे कि झन पूछा। मिल गे दार भात, नहीं तो परे उपास, दिन भर खाए नहीं रहेन। अब मिलत हे, देख सकत हे बिरयानी के साथ। नहीं का अमित? शुरू करत हन महूँ ह। पीस ठीक हे, पीस हे, दम बिरयानी हे। ठीक हे संगवारी हो, एक नंबर। अतका म दोनों झन के पेट भर जही हमन के। अब खा के पर्ची लाने जाहूँ, गाड़ी तो अंदर हो गए, 1 घंटा बाद मिलही कइसे। तो पर्ची लेके आबो, तो एती आगे खाली वाली करे जाबो, तो बताबो। तो संगवारी हो, पेपर हे तो जेब में धरे हन, देख सकत ह, मिल गए पेपर हा। अब जात हन कांटा मेरा, एती देख सकत ह, ब्रिज ले चढ़त हमन। पूरा गाड़ी मन लाइन लगे हे, सब बाहर निकलही गाड़ी मन। अब बाहर निकले के लिए तो हमर रात के निकलही 9-10 बजे रात तक। देख सकत ह, पूरा ब्रिज में लाइन लगे हे पूरा। तो आगे जात हन कांटा मेरा, कांटा मेरा कांटा वाटा करवाबो, तो हाँ खाली होही ते मेर जाबो। तो बतात हन, देख सकत ह ब्रिज लऊ। तो संगवारी हो, देखे बताए हन आप मन ला ब्रिज ले दे चढ़त हन करके। और ब्रिज ले जस्ट चढ़े हन, तो हम उतरबो कहे हन, तो एती देखत हे तो गाड़ी मन के लाइन लग गए हे, देख सकत हे तो पूरा लाइन लगे हे। और पीछे ती देख सकत हे दे, पीछे ती भी लाइन लगे चालू हो गए हे। और लाइन लगे के कारण ओती देख सकत हो दे, बाइक मन चलत हे रास्ता में। तो अभी शिफ्ट चेंज हो गए हे, ओकरे खड़ा करवा दे हमन ट्रक गाड़ी ला, ट्रक मन ला। अब यह करीब अभी तो बजत हे 5, तो यह लगभग 6 बजे खुल सकत हे। अब 1 घंटा मेर खड़े रहबो पूरा, का करिहा, ड्राइवरी लाइन हे। देखत तो ह कतना दुख तकलीफ से गुजरे बर लागत हे। अब दिन भर में तो एक घा खाए हन आज, वो भी खाए हन तो बिरयानी के साथ। तो आगे बतात हन कांटा वांटा मेर जाके आप मन ला। का वो दिन ओती लेफ्ट मार के कांटा कर रहे हन, फिर राइट मार के कांटा करबो। राइट वाला कांटा में का मोती भैया चचरेल वाला अंदर में हवय, और बोलिस हे कि लेफ्ट वाला कांटा में पैत नहीं करना है, राइट वाला कांटा में करना है। तब जात हन आगे राइट में है। एमे ला अभी ब्रिज ले उतर के लेफ्ट मार के फिर राइट मारबो, डिवाइडर रोड है। थोड़ा से चढ़ाई ल चढ़बो, चढ़ाई ल चढ़ के उतरबो त राइट मारबो। त आगे बतात हन आप मन ला नजारा ल कांटा ती के, वीडियो में बने रहिए लास्ट तक संगवारी हो। त संगवारी हो, ओ मेर ला शिफ्ट चेंज होइस हे, छोड़िस हे, त आए हन सेठ के बाद, सेठ कर बात करत रहन, थोड़ा वीडियो नहीं बना पाए, ओकर आए हन तेकर। त ए मेर आए हन, देख सकत ह गाड़ी मन ला सब, गाड़ी मन सब लग गए हे, वो खाली गाड़ी हो दे, ए मन सब टेलर लोड गाड़ी देख सकत ह। त ए मन खड़े काबर हे? खड़े एकर बर हे कि कांटा ह 5 बजे के बाद बंद हो जाथे। अउ अभी समय हो गए 6 बज के 15-20 मिनट, जो भी 15-17 मिनट। त अब नहीं होय कांटा, सुबह होही। किस्मते खराब, आज दिन भौती घलायन, भूख मरे हन। अब खाना मिलिस त बिरयानी के साथ मिलिस, बताए ना आप मन ला। अउ एती तब कांटा नहीं होइस त एती सब्जी उब्जी खाना पीना तैयारी चलही अमित। तब खाना सब्जी देखत हन, का सब्जी बनाबो? हाँ, कलेरा आलू हे अउ कुछ कुछ हरा सब्जी हे, बनाबो त आगे बतात हन आप मन ला। अभी आप मन ला बताए हन कि हरा सब्जी वहाँ बढ़िया है, मस्त जगह में रुक गए हन करके। फिर गार्ड आके बोलथे कि गाड़ी को बाहर करो, बाहर इसलिए करो, अंदर में रखने के लिए मना किया है सुपरवाइजर, कहत हे। अब इहो मन के गाड़ी मन ते मन ला तो बाहर करवाही कहत हे दादा, दन हमरेच मन के लिए नियम हे ता। त एती देख सकत हो दे, ओती ले गाड़ी घलो आत हे, तब बाहर लेगत हन। अब जगह ओकर देख के बतात हन आप मन ला। अब्बड़ कन गाड़ी ल पिछवा जाबो बहुत लागत हे। सब गाड़ी ल बैक कर करके ले गए देवा। यदि खड़ा वड़ा करके बतात हन आगे आप। तो संगवारी हो, एती ल ओती, ओती ल ओती, बोलिए लखन सियावर रामचंद्र की चलत हे ना गा। हाँ। अब का करिया भाई, तो देखा तो जगह देख के फेर लगाए हन। ये देवा, एती रोड हे, अउ एक झन ओदे मित्र देख सकत हे, एक नंबर। ए तेंदुआ हे, जंगल वाला संगवारी हो। पूरा माहौल में हे वो कुकरी उकरी रांधी, ड्राइवर मन त हड्डी वड्डी ल दिही कहत हे। त त आज ओकर किस्मत में नहीं है, अब का करबो भाई। त अब एती चालू करबो का देवा, एती पेपर सेपर ल एती करबो, सब जमाबो, तहाँ बर्तन भाड़ा सब्जी उब्जी निकालबो, तहाँ आगे प्रोसेस ल बतात हूँ संगवारी हो। वीडियो में बने रहिहा लास्ट तक, तब वही सब्जी मस्त बनही, हरा सब्जी। त आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, एती तैयारी चालू हो गए हमन के खाना वाना बनाए के। अउ एक ठा बात अउ आप मन ला बताना रहिसे, एती देख सकत हा, ए हा मोती भैया हमर चचरेल वाला के हेल्पर है, का प्रभास नाय तो ना गा। एती तो अमित है, देख सकत हा। अउ सब्जी पूरा भंडार है संगवारी हो, एदे पत्ता गोभी, एदे सेमी, एदे कलेरा, मटर है, अउ टमाटर पूरा भरे है नीचे में, देख सकत है। अब ये ह का बइस है, एमन के लिए तो देख सकत हा, आलू है, अउ एदे मटर, एमन के लिए मैं लेके आ रहे हैं, पूरा करच करच झाड़त है, देख सकत है। त का भाई मन कल के आए है तुमन नी गा? कल के आए है मन, त उनकर सब्जी उब्जी कमी रहिसे ना, त भैया, मोती भैया बोले रहिसे, ले ही, ले आबे हम। त एमन के लिए सब्जी उब्जी लेके आ रहे हैं। अब एती तो हमन के देख सकत हो पूरा भरे है टसला में। तब एती लहसुन प्याज छिलई चलही। सब्जी तो बड़ कन है, लेकिन हमन का है, मैं तो देखे तो हा, रात भर गाड़ी चला के आए हैं अउ दिन में घुचुर पुचुर बढ़ई के चक्कर में मान के चला नींद मोर पूरा नहीं होय, अउ आँखी ल देख सकत हो पूरा। आज रात भर मोर एकेच नींद होही। एती वीडियो वीडियो बना के एडिट करहा वीडियो ला, एकर सीधा अपलोड करना है। अउ मैं तहाँ सूतिहा हूँ, ज़्यादा टाइम पास नहीं करना है। त एती खाना वाना जल्दीबाजी में हमन के लिए है पत्ता गोभी, पत्ता गोभी अउ दार बनाबो मस्त। तहाँ कल बनही हमन के सेमी, कैसे यार अमित? हाँ, त आगे बतात हूँ संगवारी हो। संगवारी हो, एती देख सकत है देवा, दार ला धो डारे मस्त, दू पानी में धो दे मस्त। अउ दे लहसुन म के दू तीन ठा ला ना, दे म कर देथन, काबर जीरा अउ लहसुन म बघारबो दार ला। त तहाँ बाकी सब है मही है देवा, देख सकत है लहसुन, प्याज, एती देख सकत है मिर्चा ल सौघे सौघे काटे हन मस्त, एक टमाटर है, सब में मही। एकर बाद एमा आ जाही, ए देख सकत है, ए अरे मस्त काट डारे हन, एक नंबर पानी में साफ होके सादा दिखत मस्त, देख सकत है। अब हे मही है देखो। तब एमा संगवारी हो आ जाही नमक, ये देख सकत नमक। अउ हमन से एक ठा गड़बड़ हो गए है संगवारी हो, ये हरदी है देख सकत है, खाली है। अउ ले नहीं पान, यादो नहीं आई, सब मैं सोचत रहे एको पाकिट एक्स्ट्रा रखथन त होही करके, तो वो लास्ट पोजीशन म रहिस हे त नहीं आइस। अब दार के ऐसे भी पीला दिखथे जानथा तो। अब खाना हमीच मन ला आने ला, कोई ल देखाना नहीं है ना, खवाना नहीं है, त अब कैसे करिए, बिना हरदी के काम चलाबो। अब बिना मोती भैया मन करा थोड़ा बहुत एक्स्ट्रा रही, देखो दू सब्जी के देखाबो, फिर बाहर निकलबो त ले लेबो। तो फिर प्रोसेस जारी है। अब एमा आ जाही थोड़ा सा तेल। तेल डाल के एकर बाद एमा आ जाही पानी, त सीधा एला चढ़ाबो गैस म। एती गैस रेडी है हमन के, तो एमा पानी डाल देथन, एक जग डाल देथन, ज्यादा नहीं डालन, ठीक रही। वो में मिक्स कर देथन बढ़िया। एमा ऐसे कर देथन, काबर में चद्दर उद्दर में गिर जाही त ठीक नहीं रही, गड़बड़ आ जाही। अउ संगवारी हो, लागत है मोला, जी बता तो गा, लागत है मोला पानी थोड़ा कम हो गए है, लेकिन तब दिखत है संगवारी हो, देख सकत है भाई, नहीं डालन ज्यादा ला, सीटी के ऊपर से फिर फेंकथे त मजा नहीं आए। ऐसे मिक्स होके बढ़िया से देख सकत है, एक नंबर। तब एला ढकथन मैं, सब चीज पूरा डला गे मैं मस्त, बताए ना आप मन ला। अब एती गैस चालू होही, गैस चालू होही। तो संगवारी हो, गैस स्टार्ट, एती पका देन हमन एला। बाकी देती सब रेडी है, हमन ला ज्यादा तैयारी फियारी नहीं करना है। अबे हा निकलही, तो एला दे मान के चल धुआं म करके बघार देबो, तो चावल बनाना है, तो आगे प्रोसेस ला बतात हन आप मन ला। वीडियो में बने रहिहा संगवारी हो। संगवारी हो, एती देख सकत हो, सब्जी बन के रेडी हो गए हमन के, एक नंबर है। देखा, जीरा मन बढ़िया उकला है, मस्त धुआं म बघार दे हो, एक नंबर। बस थोड़ा हरदी कमी हो गए संगवारी हो, बाकी सब्जी मस्त बने है, लसपसा देख सकत हो। मीठा ही खाबो तो मीठा ही करना है, बने है मस्त। तो एती दे, ये दे कुकर थोड़ा ना देख सकत है, दे रेपेट रिया करत संगवारी हो। एला ना कुकर ला चेंज करना है, फिर घर जाबो तो। एती चावल ला धो डारेन, देख सकत है, देखो मस्त है, एमा पानी डारे बचे है। तो चावल बढ़िया साफ है, मस्त बढ़िया। सोसाइटी वाला है संगवारी हो, गरीब आदमी सोसाइटी वाला खाथे। काहे ला झोंकायन तहाँ एक घां मिल म छरवा दहा त बढ़िया साफ हो जाथे, एक दू ठा धान वान रथे ते ह। तब एती चावल में पानी डालत हमन ह। आगे बतात हन आप मन ला, चावल वावल बनही तहाँ खाबो, तब पुट ल धुलंग जाबो, सूत जाबो हमन। काबा दिन भर के एती तेती हलकान होए, रात भर गाड़ी चला के आए हन, चावल बनिस खाबो। त संगवारी हो, एती देख सकत है देवा, भात बन के रेडी हो गए हमन के, मस्त दिखत है, देख सकत है। अब एल पसाहा महू है ना, भारी दिन में संगवारी हो भात रांधे हैं। ए पसाए वाला चोवा ज्यादा रांधथन, ए पानी थोड़ा ज्यादा है ना, पसिया है, तेला उलद देथन, तेकर ला पूरा इन पसाहा। ए ऊपर के अतका ले उलद दे हन। अब एकर जैसे कि डैम के गेट रथे, तसने एकर तोपना है का देवा। त एदे तोपना लगा देथे देवा। चलही एदे पसई, तेती पसा वसा के आगे बतात हन आप मन ला, खाना वाना खाबो। नी गा अमित? त संगवारी हो, एती देख सकत है, स्टार्ट करत हमन ह देवा। थोड़ा कलर मन वही हल्दी की कमी हो गए संगवारी हो, बाकी तो एक नंबर संगवारी हो। अउ दार पत्ता गोभी मिठाथे लसपसा म, मस्त। सब्जी ठीक है, बढ़िया मिठाथे। त संगवारी हो, अब एती तो कल खाली करबो का देवा। त संगवारी हो, असने मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब करिहा अउ लाइक करिहा, दबा के शेयर करिहा, बेल आइकन के बटन ला दबा दहा, ताकि आगे चल के हमन के नया नया मस्त मस्त वीडियो आए ते सबसे पहली आप मन तक पहुँचाए। त असने मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। मिलथन बहुत जल्दी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।